संगवारी हो, जय जोहार। हमन बैठे हन प्रभात सिनेमा में, अउ हमर तीर आए हे राज वर्मा जी, प्रोड्यूसर, डायरेक्टर, राइटर, एक्टर घलोक हे। एक ठन पिक्चर बनाए रहिस हे, मन मोहनी। तो पहले आप मन के हम स्वागत करथन भाई हमारे कार्यक्रम में। बहुत बहुत धन्यवाद ताबिर भाई। राज भाई, अभी हमारे इंडस्ट्री ये कमर्शियल वे में 22 साल हो गए, कई अच्छा पिक्चर आए, कई फ्लॉप आए, लेकिन एक फिल्म आपके आए रहिस हे मनमोहनी, हम सुने हैं। हाँ। वो छत्तीसगढ़ की पहला अडल्ट फिल्म रहिस हे। मोर सोचना या कहना ये भाई कि आप मन सोच कैसे डरे हो कि हमारे इंडस्ट्री में या हमारे ये जो सिनेरियो में कोई अडल्ट फिल्म वाला लोगन पसंद करही? सबसे पहले तो ताबिर भाई, मैं हा अपन कैरियर की शुरुआत, लगभग मोर 17-18 साल की उम्र रहिस हे, तब से मैं हा इंडस्ट्री में एक्टिव हूँ। और सबसे पहला जो मैं एक हिंदी फिल्म में काम करत रहे हूँ, जो कि कुछ कारण से वो रिलीज नहीं हो पाए रहिस हे। ओकर बाद मैं फिल्म के डिस्ट्रीब्यूशन के भी काम करे हूँ। छत्तीसगढ़ में एकमात्र जो शक्ति कपूर जो फिल्म में काम करत रहिस, जरत हे जिया मोर, वहाँ से मैं हा फिल्म डिस्ट्रीब्यूशन के काम शुरुआत करे हूँ। और ओकर बाद फिर जब 2008 में मोला ऐसे लगिस कि हाँ भाई, अब स्वयं बर कुछ एक क्रिएट करना चाहिए, काबर कि मोर हिंदी फिल्म तो आ नहीं पा रही जो एज एक्टर करत रहे हूँ, तब फिर मैं हा तरी हरी नाना फिल्म के कल्पना करे हूँ। अब वो फिल्म ला मैं बनाए हूँ, तो वो हा जो फिल्म रहिस हे, वो विषय जो रहिस हे, वो टोनही ऊपर आधारित रहिस हे। तो पूरा फिल्म के ताना बाना जो बुने रहे हूँ मैं हा, वो टोनही कुप्रथा के ऊपर बुने रहे हूँ। ठीक है। तो मोर हमेशा ये मानना है कि कोई भी जब हम फिल्म के निर्माण करथन, तो वो हा कमर्शियल चीज ला सोच के नहीं बनाया जाए। हम ऐसे बनाबो तो ऐसे बनही, ऐसे सोचबो तो ऐसे बनही, ये सोच के नहीं बनाया जाए। कभी भी हम जो फिल्म बनाथन तो एक विषय ला लेकर के हम फिल्म बनाथन। विषय अलग अलग हो सकथे, विषय धार्मिक हो सकथे, विषय एक्शन वाला हो सकथे, विषय जैसे मैं कहूँ कि टोनही कुप्रथा के ऊपर हो सकथे। तो ठीक वैसे ही अलग अलग विषय पे फिल्म बनथे। तो जब मैं तरी हरी नाना बनाया तो टोनही के ऊपर वो फिल्म ला बना रहे हूँ। सन 2011-2012 में वो फिल्म रिलीज हो रहिस हे, अच्छा रिस्पॉन्स मिलिस। ओकर बाद लगभग 10 से 12 स्क्रिप्ट मोर पास आइस, जेमा कुछ फिल्म रहिस जेमा एज एक्टर काम करना रहिस हे, कुछ रहिस जेमा कहिस कि भैया ये हमर कहानी है, फलाना हीरो रही, आप प्रोड्यूस कर दो। तो कुछ झन मन कहिस कि आप मन अपन निर्देशन में एक फिल्म बनाओ, पैसा हम लगाए बर तैयार, विषय ओमन अपन बतावे। तो ऐसे करके जब 10 से 11 स्क्रिप्ट मैं पढ़े हूँ, मोला जब वो समझ में नहीं आत रहिस हे, वही वक्त का होइस, मोर पास हमर बहुत पुराना साथी गुरमीत सिंह गुरदत्ता जी, जोन कृष्णा टाकीज के संचालक रहिस हे और लगभग 20-25 साल के ओमन ला सिनेमा चलाए के अनुभव रहिस हे। ओकर फोन आइस, काबर मैं हा जब शुरुआत में अपन कैरियर के शुरुआत करा तो कहीं न कहीं हमर मन के उठना बैठना, ओकर मन के साथ आशीर्वाद हमेशा मोर साथ रहिस हे, बड़े भाई की तरह। तो वो मोला फोन करिस, वो कहिस कि राज भाई, मैं हा एक ठो फिल्म बनावत हवं और यार मैं चाहत हूँ कि एक बार ते मिल। तो मैं गुरमीत भैया से मुलाकात करे, तो फिर वो हा मोला फिर जब कहानी बताइस, मोला कहानी तो बहुत अच्छा लगिस। तो फिर ओकर बाद फिर गुरमीत भैया मोला थोड़ा अंदर के बात बताइस, कहिस कि राज भाई, ये फिल्म ला मैं और गुड्डू त्रिपाठी जो है हमन निर्माता के तौर पे काम करत हन और मैं हा ओला निर्देशन करत हूँ, कहानी भी गुरमीत सिंह गुरदत्ता जी लिखे रहिस हे। तो कहिस कि बोला कि हमन एक दिन के शूटिंग करके ट्रायल कर चुके हैं, तो हमर मन से नहीं हो पात हे, मतलब हमन फेल हो गए हैं कि आगे नहीं बढ़ पात हन। तो हमला ऐसे कोई व्यक्ति चाहिए जो यार ये जो हमर गाड़ी अटकत हे तेला आगे बढ़ा दे। तो ते हा जुड़ हमर मन साथ में ये फिल्म में। तो मैं कहूँ भैया कहानी तो बहुत बढ़िया है, विषय बहुत बढ़िया है आप मन के, और मोला विषय एकर सेती अच्छा लग रहिस ताबिर भाई कि वो फिल्म जो रहिस हे वो हा एड्स के ऊपर आधारित रहिस हे। मतलब जो फिल्म के मुख्य किरदार है ओला एड्स हो जाथे। अब जैसे मैं जब कहानी ला सुने तो ओमा लगिस कि हाँ, ये फिल्म में भी एक संदेश है, एक विशेष वर्ग बर संदेश है। ठीक है, पारिवारिक संदेश नहीं है, लेकिन एक विशेष वर्ग बर ये फिल्म में संदेश है। तब फिर वो मैं फिल्म ला करे बर तैयार हूँ। और बात ये है कि मैं अब कैसे जुड़ूँ कि भाई, ओकर फिल्म के कहानी के हिसाब से एज अ एक्टर मैं नहीं जुड़ पात रहे हूँ, काबर कि ओमा जो हीरो के कैरेक्टर रहिस हे, वो दो तीन कलाकार रहिस हे, तो वो किरदार मोला उतना अच्छा अट्रैक्ट नहीं करत रहिस। तो मैं कहूँ भाई, एज अ एक्टर तो मैं नहीं कर पाऊँ। और डायरेक्शन चूंकि गुरमीत भैया खुद करत रहिस, तो मैं कहूँ भाई, एज अ डायरेक्टर भी मैं इन्वॉल्व नहीं हो सकूँ, डायरेक्टर आप हो। तो फिर बात ये आइस कि राज भाई, पिक्चर में तो तोला जुड़ना है, तो एक काम करते हैं, हमर मन के पार्टनर बन जाए। तो ऐसे करके फिर हमन तीन पार्टनर बने और फिल्म मनमोहनी के परिकल्पना जो है ओला आगे बढ़ाए और जा करके फिल्म के पूरा शूटिंग होइस हे। ये जरूर कहूँ कि टेक्निकल रूप से वो फिल्म ला 100% मैं हा सपोर्ट करे रहे हूँ, डायरेक्शन के समय में, और जो भी शूट होए, शूट के दरमियान चाहे एडिटिंग हो चाहे डबिंग हो, ये मोरे स्टूडियो जो रहिस हे, अरण्य राज फिल्म स्टूडियो, वहीं ये फिल्म के पूरा पोस्ट प्रोडक्शन के काम मैं हा करे रहे। आप मन ला अंदाजा रहिस का कि ए सर्टिफिकेट फिल्म मिलने वाला है करके? अंदाजा रहिस हे, ऐसे तो नहीं बोलूं, लेकिन जरूर कि जिस तरीके डायलॉग रहिस हे, जिस तरह से ओकर पिक्चराइजेशन करना रहिस, कहानी देख के जब मैं पढ़े रहे हूँ, तो मोला ऐसे लगत तो रहिस हे कि ये हा जो you certificate है या UA के संभावना मोला कम दिखत रहिस हे। लेकिन ये भी मैं नहीं सोचे रहे हूँ कि एला ए ही सर्टिफिकेट मिलही, लेकिन ये जरूर रहिस हे कि you या UA ले बर तो हमन ला बहुत एमा तकलीफ